बानी सबसे झकास हम अपना क्लास में आड़ी बाड़ी में आड़ी बाड़ी में आड़ी बाड़ी में ए राजा छोटा सा फसेना गर्मी होला राजा छोटा सा फसेना गर्मी होला राजा जाई बाजार ले ले आई एगो कोको कोला पैसे न है जाके निहाले। छोड़ो शायरी हो जाए। अच्छा शायरी कि कल वो पढ़ाने आई थी काली साड़ी में। क्या बात है? कि कल वो पढ़ाने आई थी काली साड़ी में। वैसे छोटे तुम पढ़ते कहाँ हो? आड़ी बाड़ी में कौन सा स्कूल में? आड़ी बाड़ी में। डायलॉग याद बनू? हाँ ठीक बा। 1 2 3 4 5 6 रोल कैमरा एक्शन। पुष्पराज एतरा माइके आज भर ढेल दा ढोढ़ी जाने छेल दा इतना चले तो ना मर भर सही बात हो कितने छिलते बाप।